ए जग दे हेने आओ बुलेटिन अई देख ले सुन ले अपडेट ओकरा बाद में बात करिए मतलब बर्बाद हो जाइबे। सुन ले पहले सुनो सा तो अनियो के कहत हनी खेसारी लाल यादव का स्टेज शो होके जा रहल बा आज। आज सुनला सा आज होके जा रहल बा कहाँ होता पूरा बताएम। वीडियो के देखबा सब वीडियो के लाइक करबा सब तब वीडियो के शेयर करबा सब तब आ ना यो करबा सब तो हमरा बता के कामे बा बता दे बस तो हनी के अच्छा कि हर एक अपडेट मिलत रहला तो हनी के हम बताएम। हर एक अपडेट तो हनी के बताएम। ढेर दिन के बाद बताओ तनी 6-7 दिन हो गल बा तो हम अभी आलतू फालतू ना बनाइला ओरिजिनल बात होला तबे बताइला। सुना सा हमरा मुंह से मत सुना सा खेसारी भैया के नाम से मुंह से सुना सा उनके मुंह से। नमस्ते प्रणाम और सबके पैर छू के प्रणाम करतनी। और काल यानी 30 तारीख के ग्राम बिथिनी जिला रोहतास हमारा अखिलेश बाबा के गाँव अखिलेश कश्यप जी के गाँव काल हम आवत तनी रहो सबके आशीर्वाद और प्यार लेवे खातिर बहन के शादी पे हमनी के बहन के शादी में हम सब कलाकार बस उनकरा के आशीर्वाद देवे खातिर कुशल जिंदगी के दुआ करे खातिर हमनी के कलावो तनी जा। तो ये जहाँ बोलावत रहा अखिलेश कश्यप के गाँव है रोहतास जिला पहुंचा सब वहाँ आसपास के 12 तो अब पहुँच के जाके इतना जम जसन भीड़ इतना कदसन साफ गर्मी वहाँ के गर्मी गरम गरम माहौल कदस ठीक बा। हम मेरा तरी नया वीडियो में सोने कौन जबरदस्त लेके तब तक खातिर बा।